हाय गर्मी। गरमाथे। कतका गर्मी लागत हे। दादा। चुपचाप सूत ना। कतेक गर्मी लागत हे ला। हवा चलत हवय ए दे। गर्मी छा गे ला। दादा, जतका के कूलर नहीं दे, फ्रिज नहीं दे, जतका के लाइन ला खपत करत हे। ओकर दाई ददा मन बिजली बिल ला पटाही। वो भड़वा टूरा ह त न्याय सुते, या त मैं लाइन ला काट देथंव। लाइट गोल हो गे। ठीक है। अरे उठ ना। ते खस खस डरवाले तोर को। का बर उठा देच वो? तोर आँखी नहीं दिखत हवय, लाइन वाले मन घलो झपा गे हवय रोगहा मन। का हो गे बहू? देख ना मैं, लाइट वाले मन एक कन लाइट ला दिही अउ भक ले बंद करही अउ बिजली बिल ला आठ कन दिही। सही कहत बहू, भड़वा मन एकेच कन देथे, हम मन कूलर के हवा लेबो कहिथन त। देख ना, अइसनेच करथे। ले जा बिजली ऑफिस में फोन लगा के दे। हाँ हेलो, कइसे का सोच भाई, लाइन देना है दे, अउ नहीं देना है ना तो तुम्हारे एक मीटर ला उखाड़ के ले जा। फेर हमन तो चौबीसों घंटा लाइन देवत हन। अभी भी तोर भरोसा नहीं होवत गा। रुक, हमर पड़ोसी बबा तिरन पूछवात हंव। आत गो। का हो गे तुमन ला वो? हाँ गा, इहाँ चौबीसों घंटा लाइन आथे। हाँ, हमार घर 24 घंटा लाइट देथे, तुम्हार घर के तो सास है, उधर से कहाँ लाइन आ रही वो? कैसे अम्मा? का कैसे? तोर दादा पटाही बिजली बिल ला।